कौन है पवन सिंह? जी हाँ, कौन है पवन सिंह मैं नहीं जानती। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रौरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रौरा लोग के बता देहल चाहत हैं कि भोजपुरी इंडस्ट्री में हाल ही के दिन में एगो एंट्री करे वाली बहुत सुंदर एक्ट्रेस सोमिया पोखरेल जी अपना एगो इंटरव्यू में पवन सिंह जी के बारे में का कुछ कहली है, अभद्र शब्द के प्रयोग कैली है, जौना के लेके भोजपुरी इंडस्ट्री में काफी तहलका मच गई बा। यही बीच में बतासा चाचा यानी भोजपुरी के कॉमेडी स्टार का है वाला मनोज टाइगर उर्फ बतासा चाचा भी एमे कूद गई बारन। देखी, खबर विस्तार से बतावे जा रहल बानी, लेकिन खबर विस्तार से बतावे से पहले रोड़ा से एगो छोटा सा आग्रह करतनी कि रोड़ा लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान के भी दबा दी। जी हाँ, रोड़ा लोग के बता देहल चाहत हई कि नेपाल शहर से रहे वाली कुछ दिन पहले चर्चा में आयल सोमिया पोखरेल एगो लाइव इंटरव्यू में पूछल गई कि का रौरा खाली खेसारी जी के ही साथे काम करम कि पवन सिंह जी के भी साथे काम करे के इच्छा रखतनी या काम करब। ये बात पर सोमिया पोखरेल जी वो इंटरव्यू में कहतरी साफ सुथरा शब्द में रौरा देख भी सकीले कि कौन है पवन सिंह। मैं पवन सिंह को तो जानती नहीं, जबकि इंटरव्यू लेवे वाला मीडिया से बंधु लोग इहो बात बतैले बा कि पवन सिंह भोजपुरी का सुपरस्टार है जिसको लोग पावर स्टार के भी नाम से जानते हैं। तो सोमिया पोखरेल कह रही तरी कि मैं तो पवन सिंह को जानते ही नहीं हूँ। जी हाँ, सोमिया पोखरेल ने कहा तरी कि हम तो पवन सिंह के जानते नहीं थी, जब ये बात भोजपुरी के कॉमेडी स्टार बतासा चाचा यानी मनोज टाइगर के पास ये जब न्यूज मिलल है, मनोज टाइगर बहुत एकरा बारे में लाइव आके कहलन कि ऐसा लोग के भोजपुरी इंडस्ट्री से काट होके के चाहिए। आ सोमिया पोखरेल के आवे वाला दिन में रानू मंडल के जैसन हाल ना भइल तो हमार लोग नाम बतासा चाचा से चेंज कर दी, कुछ और नाम रख दी। जी हाँ, ये बात हम नहीं कहत, ये बात मनोज टाइगर खुद अपना लाइव इंटरव्यू में बतैल हन कि सोमिया पोखरेल के अंदर काफी घमंड झलक रहल बा। आवे वाला टाइम में जौना तरीका से रानू मंडल भी के अंदर काफी घमंड झलकत रहे, वही गतिया कहीं ना कहीं सोमिया पोखरेल के अंदर भी घमंड झलक रहल बा। जे भोजपुरी के एगो कलाकार के बहुत बड़ा अपमान कैले बारी, उनकर बाइकाट होके के चाहिए। जी हाँ, ये बात हम ना, ये बात मनोज टाइगर उर्फ बतासा चाचा जी कहलन। जी हाँ, ऐसा ने ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रौरा लोग हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल से जुड़ी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, आपन ढेर सारा प्यार ये यूट्यूब चैनल पर बनाई। नमस्कार, प्रणाम।